नमस्कार भारतीय संस्कृतीतील महानायक मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांच्या महर्षी वाल्मिकींनी नारद मुनींना विचारलं की सध्याच्या काळामध्ये या पृथ्वीवर सर्व गुण संपन्न असा महापुरुष कोण आहे हे मला आपण सांगावं आणि त्यावेळेस नारदांनी वाल्मिकींना श्रीराम चरित्र थोडक्यात सांगितलं ते वाल्मिकी रामायणातील बालकांडातील प्रथम सर्गामध्ये पहिल्या शंभर श्लोकामध्ये आले आहे हे मूळ रामायण किंवा संक्षेप रामायण किंवा संक्षिप्त रामायण म्हणून प्रसिद्ध आहे आम्हाला सर्वसामान्य जनांना दैनंदिन व्यस्तक्रमामुळे चोवीस हजार श्लोकांचे वाल्मिकी रामायण वाचता येणं जरा अवघड परंतु याच वाल्मिकी रामायणातील हे शंभर श्लोक संपूर्ण वाल्मिकी रामायण या प्रभू श्रीरामांच्या वाङ्मयी मूर्तीच्या चरणाचा स्पर्श केल्याचे समाधान नक्की देतात याचा मराठीत वृत्तबद्ध काव्य अनुवाद करण्याची स्फूर्ती श्रीराम प्राण प्रतिष्ठा कार्यक्रमानिमित्त देशभरात झालेल्या उत्साही राममय वातावरणामध्ये प्रभू रामचंद्रांनी दिली भुजंग प्रयात या वृत्तामध्ये ज्या वृत्तामध्ये समर्थांचे मनाचे श्लोक आहेत त्या वृत्तामध्ये या शंभर श्लोकांचा काव्य अनुवाद केला आहे संस्कृतमधील शंभर श्लोकांचे मराठी बावन्न श्लोक झाले आणि म्हणून याला श्रीराम बावन्नी असेही म्हटले आहे या श्रीराम बावन्नीचे नियमित पठन करणार श्रीराम कृपा करील यात काही शंका नाही कथा राष्ट्रपुरुष श्रीराघवाची असे वाल्मीकि बालकाण्डी संक्षेपी मराठीतकाव्यानुवादितहि क्षमी जानकी रामन्यूनाधिकासी गुणि कोण साम्प्रतिकाळी समर्था असे दृढव्रती सदा निष्ठसत्या असेवीरधर्मी कृतज्ञे सिबाणे मुनीनारदा वाल्मीकिप्रश्नयेने जनाप्रीतभूता सदा हितकारी सुचारित्र्यविद्वान् सोऽ आत्मज्ञानी असुया क्रोधा जयि समर्था भीतिदेव हि जारणि होता इच्छि ऐकण्या औत्सुके हे महर्षि न राजा समर्थ होषि असे ऐकता वाल्मीकि ते त्रिज्ञाता स्मिते नारद नारदैक आपा बहुदुल्लभात्वा कथिल्या गुणान् असे युक्त जो त्यान रासी कथिमि इश्वाकुकुळी रामनामे प्रख्यात महावीर्यधैर्यनिग्रही स्वतन्त्र ीरी सुवक्तानिति श्रीधिमान् सुवाजानुबाहुहनुमान असे रुन्द छाति सुशीरी सुभाली धरी पुष्टस्कन्धादनु शत्रुहारी प्रतापी विशालाक्ष श्रीवान माङ्गल्य हूणि स्वधर्मज्ञप्रजाहिति सत्यनिष्ठा यशस्वी शुचिष्ठा नरेन्द्रासमैकी स्वधर्मासी राखी तसेनासी धनुर्धर तो वेद वेना अतिगुह्यर्थशास्त्राता स्मृति मान साधु न सेना अलौकिकबुद्धि सदा प्रियदर्शी समार्य सर्वा जसा प्राप्तभावे सरितेसि सिन्धु जसे धीरगम्भीरही असा सर्वगुणि विचक्षी सुधरमी सुते कौसले चा सर्वानन्दवर्धी हरि सारि कावीरकालाग्निक्रोधी क्षमी भूमि जैः सा शशि प्रियदर्शि जनो धर्मसत्यात् कूपेरत्यागी गुणी सर्वरामाससत्या प्रतापी सुता ज्येष्ठश्रेष्ठा गुणिदाशरथा प्रजा प्रीत काम्या प्रजा हीत योग्या युक्ति सत्याचा प्रहर्षे सुपात्रा मती भूपति युवराज्याभिषेका बघूनी तयारी अभिषेक देवी वरा पूर्व मागे हटे कैकैकी वणिवासतो कौसल्यात्मजरामा अभिषेकमाशा सुपुत्रा भरता निष्ठाधर्मपाशे सत्यवाक्यराजा राजा स्वपुत्रा निष्कासि अयोध्येश रामा पिता वाक्यपूर्तिस्पृहाकैकैची सवे प्रीयभाता लक्ष्मण हि जायि सुमित्रात्मजप्रीतवीनं जा प्रस्नेहि प्रीतिबन्धुजा प्रीतबन्धुषिजायि अद्वितीयजोडी जगीधन्यतिः स्थितानि प्रियाराम प्रिया रामभार्या वनीतोत्तमा जानकी देवमाया वधूसर्वगुणी अनुगामि भरता, शशिरोहिणी जेतशीरामसीता पिता पौरसारे तया मागे जाति त्यजित्या सवे सारथि शृङ्गिवेरि गुहाभेटगङ्गातटी होयजाता निषादाधिराजा प्रियधर्मात्मा गुहापारनी नदीदूथडीत्या वनिण्डता लक्ष्मणे रामसीता सुखे पोचता चित्रकूटी करोणी निवासा भरद्वाजक्षेत्री अयोध्ये शत्यागी विलापे भरतासि राजा वसिष्ठादिश्रेष्ठे जरी निःश्ये ले न इच्छी। वना वीर वीररामासि प्रार्थी महात्मा पराक्रम तु सत्यरामा करीयाचनार्यभावे अग्रजा वदे तु चिराजा सुधर्मज्ञरामा मणेथोरतो रामदानी सुचर्या न काङ्क्षी पिताज्ञे बलिराम राजा दिल्या पादुकास्थापण्या राज्यन्यासा दिले पाठौणी भरता अनूजा फिरेपायस्पर्शूणितो भग्न आशा करीराजतो नन्दिग्रामे जितेन्द्र भगेवाटरामाचि श्रीसत्यसन्ध जनियापदारामणि निवारण्यासि वनिदण्डके एकलक्षे प्रवेशी वधूनि विराधाशरभङ्गभेटे सुतीक्ष्णा अगस्तीव बन्धुतया चे अगस्ति वचे प्राप्त इन्द्रे धनुष्य मीनाक्ष यद्वीबाणभातावखड्ग निवासात्त्यादण्डकारण्यवासी वधायासूरारृषिभेटघेति प्रतिज्ञा करी राम राक्षसनाशा श्वाश्स्तकरी ऋषि अग्निकल्पा वसे कामरूपी विरूपी लिषूर्पणकाराक्षसीति तिचारुदने बोल उज्जुक्तसार्या खरा दूषणा दैत्यत्रिशीरसादि करिष्ठार राक्षससौदाहसारी स्वज्ञाति बहुकष्टहोती अतिक्रोधमूर्छा वरी साहय्यघेण्या सिमारी च दैत्या भूता परिथोपविदैत्यतोत्या नको रावणा वैरखे बली जुगारी वशे काळमारी च वाक्ये सवे जातमारीचिरामाश्वमाला नी दूरमायाविदोघा कुमारा हरि राम भार्या सिमारी, कले विद्ध गीधे हरिली वैदेही अतिशोकसन्तप्तरामे किा करीताह्य संस्कारहौकियात्मकाया वणेशोधिता जानकी रामदृष्टि कबन्धा असुरा महाघोरदर्शी तया मारु थाडिला स्वर्गलोकी मणि फेटरामातपीशवरीषि सुधरमी तिचा आश्रमी भाव पूजा स्वीकारी हनुमन्ततं पातिरिभेटे तया भाषणे मित्रसुग्रीव कथी कथि रामवार्ता तया जानकीची सख्या अग्निसाक्षे प्रतिज्ञीतहोति कथी वा नरराजबाली वैरासी, यथा अन्तरिची वधे राघवासी दिलाशब्दरामे वदे वालिसीमि बलावालि चावानरराजवर्णि सुग्रीवामनी रामसामर्थ्यशङ्का तिचा चा प्रत्ययाता विदुन्धुभिकाया हाद्री जनोती दहामयि लफेकि स्वपादाङ्गुष्ठे लीलय रामतेति शरे एकभेदीतरुसाघसाति गिरि भूतळिदेतसे प्रत्ययासि कपिथोरविश्वासुनीतोषरासि ुहे जाय सवे किष्किन्धे सि कपिवीर सुग्रीव जाउनि गरजि कपिराज ऐकूणि सुग्री सवे सुग्रीवासवे जोगणुमानि तारे वधि वाली सि त्या एकबाणे दिलाशब तपाळूनिवालीवधिला सुग्रीवासिराज्यापदी वै सविला कवीन्द्रे दिशाधाडिले शोधन्या जानकीसी कथिल्या सम्पाते हनुमान लाघि शतामयी लखार्या बलिसागरासि लघे रावणा च दिसेत्यास जाता अशोका वणि राघवाध्यात् सीता निवेदि स्थितिरामकोणे सि अर्पी, सुवाश्वासि सीता वनाद्वारध्वंसि वधिपाच सेनाग्रिमान्त्री जसाती अक्षाशूरठोकी स्वैकैदहोयि असे मुक्त अन्वस्त्रब्रह्मावरेजो बलिबन्धि स्वेच्छे सहे राक्षसातो करीदग्धलङ्का सुधा मैथिलिसी कपिथोरी पुष्किन्धे सी प्रदक्षुणि रामा निवेदी सुवार्ता मला भेटलीमाय श्रीरामभार्या उत्सवे न राजा ततीरा समुद्रा शरेक्षो भवी सागरा सूर्यजयिष्या सरितापति एतसन्मुखप्रार्थी करीपार रामानलेशेतुबान्धिरणीरावणाराम जाउलङ्के लङ्के स शौरे सिया रामभेटे तुशङ्का जनी वीण्यासि सीता हरि अग्निदिव्या वदे रामजिह्वा स्वे अग्नितेह्वा प्रकटोणि वाचा मणे जानकी शुद्धपावित्र्यसिद्धा सुकीर्तिस पावे स्वकर्मे त्रिलोकी सुप्रसन्नदेवे गणे राघवासी जयापूजिले प्रेमे हर्षेसि ब्रह्माण्डात् सार्या महात्मे प्रकाशी अभिषेकलङ्केशि विभीषणासि करीरामकृतार्थ पावे सुखासि वरा प्राप्त मोक्षी कपिंसि अयोध्याप्रस्थिपुष्पकेनेतस्नेही पुढे पाठवीले हनुमान् ज्येष्ठा भरता समीपे सुग्रीवासवे पुष्पके नन्दिग्रामा लडीलीकथावर्निश्रीरामजाता सवे ग्रामा जटानन्दिग्रामा पुनराज्यप्राप्ती तसे रामसीता प्रहृष्टः सुधर्मी निरोगी न दुर्भिक्षभीति कदा रामराज्ञी न पावेलकोणी कदा पुत्रशोका न होईलनारीकोणीकान्तहीना अग्नीना भक्षीना जला जलावाहि कोणी न सेवातभीतिज्वरे ग्रस्तकोणी क्षुधाग्रस्तना कोणचोरभीति न निधान्यसम्पन्नराज्ये पुरेहि समाधाननन्दे योगी शता अश्वमेधा करुणी सुवर्णी विधि गोधनादानकरीलकोटि असङ्ख्याधने विप्रविद्वान् श्रेष्ठी गुणान्निशते स्था पुणीराजवंशा सुरक्षीलसार्या जनाञ्चा स्वधर्मा सहस्रादहाधिकवर्षे सुराजा उपासूनिजाइल श्रीरामधामाशापावना वेदमान्या चरित्रा पठि नित्यभावे तया नाश पापा पठि पूर्ण आयुष्य स्वाप्ता सवे प्राप्त होयिल स्वर्गा कथा रामगानि त्यानुस रावे भजूनि हरियात्मरामापहावे कौशल्य द्विजावाक् कौशल्यलाभो अधिकारिताराजकरत्यास लाभो व्यवसायिकासी विकृय दाहो करिणोकरीत्यासमाहात्म्यलाभो जिथे जन्मले रामतिपुण्यभूमि अतिक्रमिदी पुनर्मुक्तधालि प्रतिष्ठादिनीयासकाव्यानुवादे स्वये रामनारायणाचार निमित्ते ॐ तः श्रीरामार्पणमस्तु